ले भाई, भारी बोझी तो कर ल्यां, अर ब्याह का दिन 15 बचे ही, अर के के काम करस्यां, छोरा छापरियां ने बुलास्यां, अर कतरी तो मेरे तो भाण बेटी भी राह नी काट दी, के बेरो कतरे हो री ही। अर एक तो देख, चूल्हा कर, कुरियां कर, लेव देणा, अर बा छोरियां ने बुलास्यूं जणा होसी। अर बान के बुलास्यूं, बा भायरां ने भी तो बताऊं। अब वो चांच के सगाई होगी, चांच के ब्याह मंडगो, सो को मेरे तो गणेश जी महाराज सुणी, रीत सी सगेड़ी करसी। अर भाई कुणा कलियां को जोर को भात भरास्यूं अठे म्हारा पड़ोस का मां, कयां को जोर को 1.25 लाख तो रुपया घाल के गया, अर टेवटो घाल के गया, तो मैं भी वो ब्याह को घलास्यूं। मैं भाई ने फोन तो करां, कठी सी मेल दियो। हेलो, हाँ, राम राम भाया। अरे भाया, देखी, तेरा भाणजा को ब्याह मांड दियो है, जको आप भात की तैयारी कर ल्यो थे। हाँ। अरे तो भाया, तन के बताओ ही, मेरे तो चांच के ही सगाई की तक लागी। जको भाई, यहाँ बाई हुई, देख ले, चट मंगनी अर पट ब्याह, जो चट देनी सी 2-3 ही दिन में सगाई हुईगी। आगलो जाट आयो, जो अब थारो भाणजो कोई कालो पीलो भी है थोड़ो। जनाब, बाद बोली बार सगाई रोकी राखा ने, बोली बार सगाई रोकी राखा ने, जना करे कोनी, आगलो जाट नट जाए। जको भाया, मैं तो चट देनी सी कर लियो। हाँ, थे भात की तैयारी करो, 11 दिन ही पूरा ही। अर तड़का कोनी, 9 दिन को भात नूतूंगी। हाँ। अर भाया रे, मेरी तो बात सुन लिए तू। मेरा अठे काकी अर सुसरा का ब्याह होयो, जको रुपया 1.25 लाख घल्या, अर टेवटो घाल के गए ही। अर 71,000 रुपया टीका का आया, जको बाऊं तो कम की है, सोच ही मत लिए। टेवटो कोनी, मैं तो मेल करवाऊंगी, मेल लिया है मेरे तो, जको मन तो घड़ा नी कोनी पड़े। अर 1.25 लाख रुपया नीचा कोनी, मेरे तो 2.25 लाख रुपया घाल दिए। अर 71,000 थारा गांव का नाम है, नी तो मेरी बात सुन ले, मिला के घाल दिए चाहे। हाँ, तो भाया मैं जाणू थारो घर कसो के म्हारा बाप की जमीन 40 बीघा है बेरो ने। ये ज्यादा स्याणो होया कोनी चले। अब घणा ही दिन सोच लियो, अब हाण तो हर बार सोचिए दे देसी रे, दे देसी रे। अठे अड़ोस पड़ोस का मां, मेरा परिवार का मां, अतरा ता दाम घलबा लाग रे, मेरा कोनी बर्दाश्त हुआ है। इजा जाजम पर बैठनो आने ना तो चोखो कर दियो। ठीक है कोनी है, करीस्यां कोनी है या ठीक है भाई, करीस्यां। इका मां चलबाली कहानी कोनी अब। मेरे तो 2.25 लाख रुपया तो देख रोकड़ी घाल दिए। अर बाका 71,000 टीका का आया ना, तो मेरा तेरा 5 रुपया आवे मिला के मेरे तो 1.25 लाख रुपया कर दिए। अर मेल करा लिए। पूंछड़ी कोनी फाटा थारी, बेरो ने म्हारा बाप की बीघा 40 है जमीन। ना डराऊं कोनी, मैं तो आया ते बात बताऊं, आप बैठे होएड़ा, जैसे मेरा सदा की सदा बेइज्जती कोनी सहन हो। सह का भाई तो दी चूनड़िया का बेस, अर मैं ल्याऊं पीला को, अब मैं अब कोनी, मैं सोच ली, अब काले को करनो ही कोनी। ज्यादा सोचा ना, ज्यादा घाटा में जाए। हाँ। ठीक है, मैं भी भाभी ने भी करूँ फोन। अर मैं तड़का तो जाऊंगी मन भर ले दे बताबा के लिए, अर बाद में जाऊंगी भात नूतवान। ठीक है, ठीक है, हम कौन चलाइए, मेरी बात कान खोल के सुन ले, याद राख ले, नी ना कमा भी। हाँ, ठीक है, कर दियो। ओ गाल सी अब कला कम दरी कोनी गलाऊं। अभी वो जाइन और कर दियो फोन। के बेरो वा क्या कमा बढ़ रही होगी, ये भी कहते आजकल भी खेत को काम कोनी सट है। के बेरो क्या कमा बढ़ रही है। ये बारी न और नी, मैं तो जब भी कमा हेल दी। क्या कमाई है, ब्याह कमा, ए और पंपाले रे। पण अब काला दरी कोनी गलाऊं। मैं भी यहाँ ननदा के शहर की ननद बन के दिखाड़सूं। टाबरां आला पापा को फोन आयो बारी बार कि भाई तो ब्याह मांड दियो, तो भाई ये भाणजी का ब्याह मांड दियो ना, तो मैं तो चौकी तो नाचूंली और बान आला दिन ही चल जाऊंली। हाँ, टीको घड़ावा की टाल कर दूंली और जाके रिया बस या माले जको मैं तो आराम हूँ तो नाचा कूदा करूंगी, टीको टाको कोन कढ़ाऊंगी मैं तो। हाँ, टीको टाको कढ़ाया तो जाया करो, कोन जाया कोन जाए, रोजीना नाचवा जाऊंगी। अरे भाई ये राजी हो के मैं तो भात लेके जाऊंगी, मेरी ननद बाई के भात या मेरे कन है जसो ले जाऊंगी, पर राजी राजी जाऊंगी। या कठे है ना छोरा की सगाई हुए, मेरे तो भाणजा की सगाई होगी। आजकल नौकरी है तो छोकरी है, पेलो भाणजो तो नौकरी भी कोन लाग रियो बेचारो। अर कठे हूँ वो भी को ब्याह, थोड़ो रंग को भी कालो, रंग को भी कालो है बेचारो। अब काला को कठे ब्याह हुआ है भाई, पर भाई को मैं तो बहुत राजी हूँ। अरे ओ फोन कठन बाजे है? अरे पापा जी आली कामळ घाल ली। मैं या सोची भाई पापा जी ने दाव लाग जागो, तो कामळ घाल दियां, ऊपर की घाल दियां, जणा निवाई रे कमर घाल देणा, मेल की भी कम हुआ कामळ। ले भाई, ओ बाई जी को। हेलो। हेलो, राम राम भाभी। ए राम राम बाई जी, राम राम। ए भाई भाभी, देख मैं तो खुशखबरी देबा ने फोन करियो। ए भाई, मने तो मिलगी, पहली आऊं मैं तो। अरे मेरे तो टीको मत काटियो, मैं तो नहीं ये जाऊंगी, है ना? अरे गीतां में नाचबा आऊंगी मैं तो रात ने डीजे पर। टीको कीको कोनी काटे, तेरी नणद तो सगेड़ो लम्बो लम्बो काटसी। ए तो मेरे मना काटियो क्योंकि है ना कि पाछे मैं आ सकूं कोना गीतां में डीजे पर नाचबा के लिए। तो डीजे पर तो चोखी। पण कोई बेस गाबा की भी बतलाबा ने आऊं क्या? ए भाई, आके ही कर ल्यांगा बात। अब फोन पर क्यां की बात होया करी, घरां आके बैठ बता दीजो सब। सुणी, बता देस्यूं। हाँ। पण मैं भाई ने भी कह दियो, तेरी भी आंख खोल दूं। सुण ले तू मेरी बात। हाँ। तेरे के बेरो कते जल्दी रहे। बोलो भाई। मेरे ने मेल घालनी है, करवा लियो। और तड़के तो मिलबा ने आ जाऊंगी। हाँ, और बाई। हाँ? थारी भौजाई तो मेल सपना में ही देखी, गला में भी नकली घाल्या हांडे। नकली घाल्या होगी तो भाई मने तो कोनी बेरो, मेरे तो घालनी है। अरे ना को जोगाड़ कर लियो, देख ले, 2.25 लाख रुपया घाल दियो कचोड़ा के मां। बाई, थारे भाई की पोटी थे तो देखी है? देखेड़ी है पोटी, देख ली, घणा ही दिना देख लिया भाई। जुग देख कर चलो बाई। जुग कोई के भीड़ गेल मत चलो, भीड़ तो के बेरो के के करे, भीड़ के मां तो खो जाया करे आदमी। इजा पड़ोस का मां है ना, तो टेवटी के लिए मेरे तो मेल घाल दियो, और या तो 1.25 लाख रुपया घाल के गया म्हारा काकी और सुसरा के, जो मेरे तो 2.25 लाख रुपया घाल दियो। और घालोगा ने जना ही बात नूतवा ने आऊंगी। और सग्योड़ी चूनड़ी लेणी है मेरी रुपया 25,000 की। बोली क्या कोनी, म्हारा बाप की जमीन बीघा 40 है, बोला दिन होगा। बाई, मैं तो कदे पोत देख्यो ही कोनी जिंदगी के मायने, मेरे कने है जसो लियास्यूं बाई। ए, तू तो ना देखेंगी, तेरा टाबर होसी ना जना तेरे घर का लियासी, पण मेरो तो सगेड़ो चोखो लियायो। ठीक है। जको मैं बोई बीनणी ने उढ़ाऊंगी। ठीक है बाई, थे कहस्यो ना जियां कोई लेस्यां, के करां। ठीक है। ठीक है। मैं तो कता कोड करे ही, अर बाई जी तो मेरी पोटी सूं ऊपर के ही मांग बैठी। बीके इयां कह्या कोनी हुई कि आपणे भाई को एणो नाको है, बीके अकॉर्डिंग ही चीज मांग ल्यां। वा तो देखे ही है कि आपणी भाभी कदे जिंदगी में पोत कोनी ओढ़्यो, आपां ने पोत कठे उढ़ा देगी। चूनड़ी आ जाणी चाहिए भाई की, कहे भी आओ चाहे, वा देखी जाया करे के पोत है या ओजरियो है या सूती है। वो फलसा के ऊपर भाई खड़्यो दिखे ना, ब्यूं ही भाण का टपक टपक चाल पड़े कि आपणे भाई आपणो आज भात पर भाग ले आगो। पर बाई तो लालच कर बैठी, लालच कियां करियो बाई, तेरी रिश्ता हार जाओगा एक दिन। पर मने तो भरनो ही पड़सी बात, चाहे मेरी जमीन बिक जाए, तेरे तो भरीस्यूं। ओ घर लग आगा आपां तो। अरे भाभी आज इयां कियां बैठी है? भाभी, ए भाभी, ए नीचे ही कियां बैठी ही? ओ बाई, नीचे तो आज बडोड़ी बाई जी बिठा दिया। तो बाली इयां भी बैठा करी के नीचे? ले कुर्सी घालूं, ई पर बैठ। आएड़ा ने तो तू घालती, पण तू तो सपाई कोई बुखार बुखूर होगी, के होगो? बाई, बुखार बुखूर तो बाई जी चढ़ा दिया। क्या? बाई जी कहे बात, वो ना की बीको भाणजा को ब्याह मांड दिया, सो। हाँ, ब्याह को तो मने बा मने करियो फोन। करियो तो बाई, अब थन कि पापा जी तो बीमार चाले। चाले ही। चाले ना। हाँ, अरे दूसरी बात, माँ अपने हाथ कोनी। हाँ, कोनी। और इणो नाको थाने बेरो ही है। वो तो बेरो ही है तो। 40 इणो नाको ही है। बासूं ही आपणो काम चला। थारे भी कोई काम काज पड़े ना, बासूं ही काम काढां, मेरा टाबरां तो भाई आपके नो होवे, जसो ही होवे। अब बाई जी इयां कहे कि मेरे तो मेल आणी चाहिए, 1.25 लाख रुपयो कचोड़ो होणो चाहिए, चाहे 5 रुपया ही आवे बार बार काका, तू मेरा 1.25 लाख करी। बाई कहे आ बात है? हाँ, बाई कहे। ये वाली बात तो इयां स्याणी सोती बाई की बात। सो बड़ी हो के बाई, बाने बेरो है कि आप भाई आपणो छोटो है। तो बिने इयां कोनी बेरो कि भाई आपला भाई कन बिचारा कन कोनी, आपके खेती बाड़ी हूँ काम चलावा घरां, अतरो क्यों करे? भाई ने भी आ ही बात बोली, बे तो मने खियो ही कोनी बिचारा, मने तो बे खुद खियो, जणा मेरे तो आँख खुली कि बाई जी तो लालच का मां अंधी हो रही है। तो बाई इयां का काम भी करया करे के बा स्याणी सोती, मैं करस्यूं बिने फोन। फोन के करस्यो, मेरे तो गोडा तोड़ दिया। तू दरी मत चिंता करे, अर मैं समझा देस्यूं बिने। बा मने इयां कह देती बाई, कि थारे कने हो ज्या को लिया जो और है। मैं तो कियो बाई लेस्यां, थे कियो है तो लेस्यां, चाहे जमीन का खूड़ बाई, अब बीने तो कहणो ही पड़े, जमीन का खूड़ कांई बेचसी बाई, एक ही थोड़ी है। अब के तड़का औरां का भी कणा, काई का छुच्छी खावेगो, काई का भात खावेगो। अब पांच मन का चाया थोड़ी होया करे। 500 जामण, या बताओ कि भाई मैं तो है ना कि एको तो करस्यूं, 1.25 लाख रुपया घालस्यूं ना, म्हांला टाबर तो मने लागे कि काल कचोळो लेके फिरेंगा कि म्हाने क्या फिरसी तेरा? और म्हारो होता से त्यार बा आगला सी किसी पोल करी है। अब बाई तो ये खैर नहीं, आप आगे कोई टाळ कर दीजिए, थारी जरूरी मैं बतास्यूं मैंने। मैं तो एकली ब्याह कर लूंगी। बा तो इयां कोनी खा देगी कि तने 1.25 रुपयो घाल मेरे। बाई तो आज बहुत ही तगड़ी बात कर दी। बीने मने सलटाबा दे। अब फोन करबा दे। थारी बाण है, मैं तो के बोल जाऊं, मैं तो हामळ ही भरी। हामळ भरी, पण बीने मैं फोन करके मैं बतास्यूं। के करां बाई? मने फोन करबा दे बीने, तू डट, तेरे सेत्या ही। हेलो। हाँ। के करे बाई? तू क्या करे फोन? ए, मैं तो ये करे है, आज गांव आ री ही। जणा नज को तू भी आजा। मैं तो आस्यूं परस्यूं भात नूतबा। भात नूतबा तो परस्यूं आसी। पण पहली आज आ तू। क्यों? मिनट 10 लागसी तने आती ने। और आपां बैठ के बतलास्यां अठे पहली ब्याह की बात। मेरी बतलाएड़ी, मेरे केड़ो है भायरां ने। भायरां ने तो केड़ो है, पण तू आए, 10 मिनट लागसी, कोई ज्यादा टाइम कोनी लागे तने आता। ठीक है, ठीक है। हाँ, और बतलास्यां, पछे भात नूतबा ने आ जाए चाहे। ठीक है। ठीक है। आवे, अबार आ जाए, 10-15 मिनट का मांयने, बोली देर कोनी लागे बीने। आ रियो अड़ा की है, ठीक। ठीक है तो बाई। हाँ। थे देख लियो, दोन्यू बाण थे हो बड्डी, पे छोटकियां का तो हाल छुच्छे की कोनी भरया गया। तो बा बीं का क्या कोनी समझ में आई, अतरी बड्डी है बा, तो ही दिमाग कोनी के बीं का मांयने। अब आ कई बात है, अब थारा भी टाबर छोटा ही 5-4 साल। काम तो सका ही पड़ेगा, और कोई जरूरी कोनी ज्यादा करबा की। थारे कने है ना जिसो ले आयो, टाइम पर म्हाने भाई चाहे है, ओ माल कोनी चाहे। ले भाई, कहाँ बुलाई आको बेरो ही कोनी। देखे दोनी तो नहीं, आ एक पहली आके बैठी। ले बता दे, मेरे तो हजार काम ही ब्याह का काम कमा। के बतलाओ थे? बाई पाणी ले दूं के? प्या दियो थे पाणी। तो सो पाणी पाओ, बैठी जा। चार काम सुधारती, मेरे तो ब्याह का काम कमा। के हो? के बतलावे ही? मैं बता दूं तने। मैं बता दिया भाई अर भाभी ने। 2.25 लाख रुपया तो घलाऊंगी कचोळा का मांय, और मेल घलाऊंगी। अर ने म्हांला काकी अर सुसरा रे 71,000 रुपया टीका का आया, तो 1.25 लाख रुपया, चाहे रुपयो ही आवे टीका को, बे घला दे। अर ने तू दिरा के लावे ना गाबा, तो बेस लागेगा 18। जका का मां 1500-1500 रुपया का तो पीळा मंगा लिए और 500-500 वाला घाघरा, है ने? और 16 लागेंगे कामळ। हाँ, लिखती जा चाहे शू। ना, लिख्या में ना याद, सुने, दिमाग नहीं चले। मामा चोळा। और बींको गरद की चुनड़ी, गरद की चुनड़ी मेरी हर किसी में तली है, चोपड़ा ले आई, कम से कम 2-2.5 हजार रुपया की तो होनी चाहिए। अच्छा। और मेरी चुनड़ी ल्यावणे की चोखी दिरा ल्याई, तो 24-25 हजार का मां सागेड़ी में भारी चाले रे। सुन मेरी, मैं बताऊं तने। तू तो इन अतरो डा दियो, आपां पांच छह हां। तो पांच हां। कता के कर देसी आ, तो तड़के तेरा इयां दिमाग क्या कोनी होयो। फिर वो बाप तो खाट का मां घल रियो, बीं पर दाम लागे रोजीना, इका रोजीना तनखा आवे है के? मन कोनी मेरो। लाग रे, इका खेत में नाज नीपजे ने, ब्यूं ही आपको घर खर्चो चलावे है, और ब्यूं ही करे सो क्यों? तने दाम चाहे ही, भाई चाहे है। बीघा 40 है जमीन। हाँ, 40 बीघा जमीन एकली खाया। एकली खाए है ने, तो जमीन तेरे भी 80 बीघा है, कतो को है भी कमान है, पण तेरे तनखा आवे ना, ना टूलका आवे तने। अरे बाई जी, बा 40 बीघा है तो थारे हिस्सा की ले लियो बाई। क्या ले ले हिस्सा की? ले लियो हिस्सा की। अर सुण, तेरे भी 80 बीघा जमी है, बीं का मांयने थारे नणदां की तीन चार ही तेरे भी, बार खसी म्हाने पांती दे जा, तेरे की बचसी तन। ए कह लेसी म्हारी नणद पांती? पांती न लेसी तो बे तू भरवावे है ने, इयां को ढंग को भात भी भरवासी तड़के। क्यों, कोई जरूरी है कि मैं भरवाऊं, ब्याह को भरावे? तो जरा बाई थे तो तू क्या खे दियो मुंडो फोड़ मेरे, इयां को भरियो, आगला कने 1 रुपया तो एक घाल्यासी। तने दाम अर मेल अर ऐसे तो भाई कोन चाहे के आज ओ मर पछ की तेरा कर तो देसी है, सो क्यों लगा देसी? म्हारे तड़के कम लगा देसी, टाळ कर देसी। म्हाने तो भाई चाहे, म्हाने तो पीसा चाहे, बीं का क्यों ही कोन चाहे, वो ही चाहे। आ की टाइम पर खड़े हो जासी ने, म्हारे तो वो ही भात अर छुच्छी खाए। पण म्हाने वो माल कोन चाहे, तेरा लगा देसी, पण तड़के ई आला टाबर के करसी, वो बेरो है के तने? तू पढ़ा देसी के बाने, तू कर देसी के बाको सो काम? तेरे यां सऊ बड्डी ही, स्याणी सोती ही, अतरे दिमाग का कोनी। भात तो तेरे एक ही दिन को है, ओ आप वाली जमी बेच के ए, और तेरा भात भर देसी। पण पछे तू ई गांव में कुण सा मुंडा की आसी बात, तेरा और भी आसी तड़के, छोटक्यां का भी। जणा कुण सा मुंडा की बड़सी गांव में बात न्यूतवान। गांव ही खे देसी आऊं पहली तो भाई, अब के घालसी, तेरा जमी तो बेच दी हो। जणा कठे जासी? जणा भाई मने तो दे भाई अर गांव राम ऐ चाहिए। ऐ चाहिए इन्हें। मेरे तो भाई भाभी ये चुनड़ी ले, मेरे तो बुद्धि भिष्टी होगी कोई। तो बाई जी थारी बुद्धि भिष्टी, ये क्यों उसका? ये होई कि पड़ोस में या को गलिया, मेरे ही मन में या होगी कि आपणे भी यूं चोखो होवे जना होवे। तो कोई क्यों पड़ोसियां का गलियो तो बांका भाई कोई नौकरी करता होगा, बोळा पैसा होगा बांका कन। थारा कन कोनी, थारा कन तो है, सोड हुआ ना बे, अगर पैर पर साल लेना चाहिए। को ज्यादा मत करिए, मेरे तो टाइम पर फलसा मार खड़्यो हो जाई, मेरे तो वो ही बात है। बियां कोई भर दियो मेरे तो, थारो हाथ सरके ने बियां कोई। हाँ तो बाई जी, अब बात एकली बोलता ना जाई, बात में म्हारी भी आज अम्मी पकड़ गई आज। थाने ये बेरो हो कि के खुद के तीन टाबर ही, पांच भाण, पके सक के एक दो दो क्यों न क्यों, क्यों न क्यों आता रहना, वो भाई का तो के कर दे। तो करसी वो। सही बात है भाई, ये तो मेरी गलती होगी। 40 बीघा भी खूड़ का माना सोनू तो बोळो सारो निपजे कोनी, वो निपजे वो थारे ही लगावा। सही है, मेरी तो गलती होगी। तो रिश्ता का माने पिस्सा देखबा लाग जावा तो रिश्ता तो गायब होगा। बात का माने गांव में भी के हिसाब हूँ। तो गांव में तो तन बड़न ही कोन दे, गांव का ही खे दी भाई, अब के लेबा नहीं, तू तो हटाऊं तो बिकवा भाई की जमीन का वहां पाती लेड़ी है, ये खे दी। तो देख लियो, ये कि कई कई लालच के माय आके ननद आपका भाई कनो भौजाई कनो क्यों भी मांग बैठे। हाँ। है ना? बाने ये कोनी बेरो की रिश्ता गया, एक बार रिश्तो चल जाए ना, चाहे भी ना, बा क्या करी रस्सी के माने एक बार गांठ लागी, लागी, बी गांठ ना आपा कत्ती जोड़बा की कोशिश कर लियो, बा भैया की कोन जुड़े, जियां की शुरुआत जुड़ रही। तो रिश्ता का मान पीसा न महत्व मत दो कि मेरा आ टूम ल्यार, मेरा 1.25 लाख, 2.5 लाख, 3 लाख, अरे रुपया सु मत तोलो रिश्ता ने। और भाई तो जद फरसा में आके खड़े होगो, वो बात ही है। वही बात है। हाँ। थाने ये बेरो है कि भाई, कोई जरूरी बात है का माने ये खर्चा करसी ना जा, खर्चा नहीं देखो थे तो रिश्ता न घणे सी देख्या। तो थारे से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि कोई भी भाण ही बे आपका बहन है तो भी परेशान मत करो कि बे भाई भी कदे न कदे कोई गलत कदम उठा सके। और है ना भाई, कुण आपका नाक पर कुण माखी मिलाना चाहे? आप बढ़िया बढ़िया करके जाणू चाहे। हाँ। वो या सोचे कि आपणी बेइज्जती नहीं होनी चाहिए, गांव में नाम होना चाहिए। तो भाणा ने भी या सोचना चाहिए कि भाई को घर कसो है, कई करबाड़ो है कोनी, बीके अकॉर्डिंग आपा क्यों न क्यों मांगा बाका। राम राम जी, ओ वीडियो सीख के तौर पर हो, थाने कसोक लाग्यो कमेंट करके जरूर बता दीजो, लाइक शेयर सब्सक्राइब करनो है। राम राम सा।